राम राम सा, मैं थाने आज आखा तीज री बात केऊं। आखा तीज हुणन आली आज मैं थाने बात केऊं। आखा तीज रो व्रत करो जण आ बात आप जरूर करजो। और इण बात रो आपने बहुत आपने सुगन वे आ बात हुणने। तो मैं थाने बात हुणाऊं। तो एक चौधरी ने एक बिरामण रेवता, चौधरी ने बिरामण रेवता। तो वा चौधरी रे जमीन दूजी घणी ही, अन बिरामण रे ही घणी ही, घणी ही जणा बिरामण ही आपरो खेत खड़े, अन चौधरी आपरो खेत खड़े। वा यूं करतो करतो बिरामण रे लड़का हा पांच, चौधरी रे लड़को हो एक, एक लड़को हो जण वा चौधरी ने आपरे बिरामण रे आपरे मिलजुल खेत खड़े। अन वा यूं करते करते चौधरी केयो, चौधरी कहे के महाराज, थूं के हमें हुवे कोनी, थे बिरामण बेटा हो, अन थोरे तो जजमान में जाओ तो घणी होई, के मने खड़न दो थोरो खेत, जको मैं खेत खड़ूं 12 महीना तो धान थोरो निटण को दूं नी, अन 12 महीना के पाछो आपरे खेती पाक जाई। तो वा काई कोनी, बिरामण देखियो के भाई आपां कुण तावड़ी में खपे, न अब तम किसान रो काम, भाई जाट रो काम तो जाट हीज करिया करे। तो वा आपरे बो चौधरी खड़े ने धान धोणो पकावे, पकावे। एक दिन काई करियो के मैं 2-3 साल तो लगतो ही बरसात ही कोई होई, बरसात नी हुई। यूं करन चौधरी जान महाराज ने कह्यो के महाराज, म्हारे तो हैंग कोटा कोटलिया खाला हो गया, धान धोणे कमी है, बरसात हुई कोनी। थे यूं करो के कठे दूसरे गांव में जाओ परा, दूसरे गांव में जाओ परा, जको के भाई दूजे गांव में कोई धान धोणो भाई कठे बरसात हुयोड़ी है तो थोरी कमी राखे कोनी, थे के जाओ परा के। तो भाई महाराज कह्यो के वा काई कोनी, सलो चौधरी थे कह दियो तो के भाई मैं तो जातो रहूं के। तो बिरामण आपरे लुगाई टाबरों ने ले परो ने आपरे दूजे गांव में गयो। दूजे गांव में गयो परो, हमें आपरे बिरामण उठे आप जजमान मांगे न खावे न आपरे होरो बैठो। होरो बैठो, चौधरी है जको बो बिरामण आलो खेत है जको चौधरी ने भळान गया के भाई एलो चौधरी साहब, म्हारे खेत री रुखाळी थे राखजो न मेह बरे तो खड़जो न खाजो। हलो मेह हुवे जण के मूं ही आ जाऊं के। तो वा काई कोनी के। तो वा बिरामण तो उठी ने गी परो ने चौधरी लारे मन में पाप वापर गयो। चौधरी देखियो के बिरामण तो अब गयो ने खा 2-3 साल होगी, अने हमें वो तो पाछो आवे कोनी। आपां कीकर करन आ जमी आपां ने हड़पन लेवणी बिरामण खनूं। तो वा चौधरी मन में एड़ो पाप वापरियो, वा यूं कर बिरामण है जको हुगन लेवे, हुगन हकरा वे, हुगन है जको दे देवे, जण तो बिरामण आपरे पाछो घरे आ जावे। तो वो काई करियो, कुंभार रे घर गयो, कुंभार रे घर जान चार कुलड़िया बणाया, चार कुलड़िया माटी रा बणा, चारों ही पाणी हूँ भरिया, चारों ही कूंट मेलिया के भाई किण दिस हलो मेह बतावे के बरसात, मतलब बरसात कठे बतावे। तो भाई चारों ही कुलड़िया से चारों ही कूंट आला एक कुलड़ियो है जको वो पाणी ऊपण ऊपण ऊपणे, वो पाणी आपस में हलो हलो ऊपणे, ये पाणी पाणी होगो है, पूरो तबल तार भरीज गा के कुलड़ियो ऊपणियो पाणी मऊ। अन तीन कुलड़िया जको के वो पाणी, जको वो पाणी पूरो वो भरियो के पूरो पूरो पाणी है हूक गयो कुलड़िया रे मांय। जणो बिरामण देखियो के भाई इण कुलड़िया में के भाई पाणी इतो ऊपणियो, इण के भाई तीन कुलड़िया मांय के भाई पाणी ऊपणियो क्यों कोनी, अन अठीने के बरसात मतलब है ही कोनी, म्हारे गांव में बरसात हली है। तो भाई वो आपरे काई करियो, बिरामण है आपरे टाबरों ने दूजो लेन के हालो आपां रे गांव, आपां रे गांव में बरसात दूजी हुई, आपां हळोतिया दूजा करों के, हमें अठे काई करों के, हमें लगतो ही मांग्योड़ो तो कुण के घाले के। तो आपरे भारी को ले परो टाबरों, लुगाई टाबरों लेन आ गयो, आ गयो न हमें अतने वा घर आया, चौधरी ने ठा पड़ियो के भाई बिरामण आप टाबरों ने लेन घर आ गयो। हमें चौधरी देखियो 3-4 साल हमें मेह बरियो है, अन ओ बिरामण तो के पाछो आ गयो। मैं तो देखियो के इनालो टुकड़ो ही के खेती पे मैं हीज खड़ूं, अन ओ तो पाछो आ गयो के यूं करो कीकर करन के बिरामण खनूं आ जमी लेवणी के। हमें आज इता सालों मेह बरियो है, मैं तो देखियो इनालो खेती खड़ूं, म्हारालो खड़ूं, जको आपां रो धान जी हलो। तो वा बिरामण आपरे एक लड़को हो, उने हिकायो के थू यूं कर बेटा, खेत रे खुणे रे मांय खोदो खाडो, बिरामण आले खेत रे खुणे रे मांय खोदो खाडो, खाडो खोद न हाचो ऊंडो खाडो खोद, थू उण खाडे रे मांय बैठ जा। मैं बिरामण ने हेलो करूं के भाई थारी जमीन है तो आ जमीन बोलन कह दे के आ है थारी, अगर थारी नी है तो जमीन मैं ही बोलूं, थू ही बोल, दोनों ही बोलो के किनो होकारो देवे के जके री आ जमीन होई के। तो वा यूं करन बिरामण आपरे कह दियो के वा सा, काई कोनी, थे केवो जो कर देओ के। तो ब्राह्मण आपरे बो खन गयो परो चौधरी, चौधरी ब्राह्मण दोनों ही बैठा, अन उण लड़को है जो उणने हिका दी, जब वो आपरे ब्राह्मण कह्यो के आ जमीन के म्हारी है, के वो बोले ही नी। भळे कह्यो ब्राह्मण के आ जमीन म्हारी है, तो ही वो बोले ही नी। तीन बार कहे जेड़ो होकारो ही नी दीनो। चौथी बार है जको न खुद रो छोरे रो बाप बोलियो लड़के रो चौधरी, के आ जमीन म्हारी है कोनी के? के हाँ, हाँ, म्हारी है, के हाँ। दो तीन बार बो ही होकारो दे दियो। जण के देख ब्राह्मण, आ तो के जमीन है म्हारी, थारी तो के जमीन है कोनी। आ जमीन खुद बोलन के दियो के आ जमीन है म्हारी के, थारी होती हो बोलती कोनी के, आ जमीन बोलन के आ तो म्हारी है के। तो के वा ब्राह्मण बावड़ो मुंडो उतार के बा काई कोनी चौधरी साहब थोरी है ते काई कोनी, मने म्हारे एक ठंडे पानी रो लोटो भरन लान दे दो। अन वा के तो वा ठंडे पानी रो लोटो भरन लान दियो, लोटो भरन लान दियो, अन काई करियो के वो लोटे में पानी ले, अन वो जटे वो खाडो हो खूणी अन मांय उछालियो के भाई म्हारे में धोखो करियो, जके में ही धोखो हो जो के। भाई मैं तो म्हारे की हमजतो कोनी, अन म्हारे में धोखो होयो जके में जमीन है धोखो हो जो। आ यो के परो ब्राह्मण तो आपरे घर गी परो, अन वो चौधरी री जसा करी कोनी, न वा आपरे घर आगो। घर आगो अन सोम रा आपरे लुगाई ने कह्यो के हुणे भागवान, हकरो चूरमो बणा, अपोरे बेटे ने के जिमा नाव कचकचियो। तो वा आपरे लुगाई है जको बढ़िया रोटो कर परो, हकरो फूटरो कचकचियो चूरमो करियो। कचकचियो चूरमो कर चौधरी बेटे ने जिमावण जावे। जिमावण जावे ने उने भगवान री एड़ी कृपा हुई, जको बेटो है जटे वो खाडे रे मांय भस्म हो गयो। भस्म होयो, वो चौधरी देखियो मांय खाडे में, खाडे में तो कहीं न कहीं। जणा आयो पासो आपरो ब्राह्मण रे आन पगे पड़ियो के भाई महाराज के थोरे कने एड़ी के काई जादू के थे के एड़ो काई जादू करियो, म्हारे के एक ही छोरो हो, एक ही म्हारे के छोरो मोय है कोनी, खाडे में भस्म हो गयो। अन थोरे है पांच लड़का, म्हारे तो एक हो, एक ही के म्हारे भगवान के ले गया। जण ब्राह्मण कहे भाई धोखो किण में नी करनो, म्हारे घणा रा पांच है तो ई एक है तो थोरे तो ई, थे तो लालच में आ गया, थे तो कह दियो थोरे तो एक बेटो हो देती जमीन ही तो को धापो मन थोरो, अन म्हारे तो के आ जमीन है, पांच ही बेटा है म्हारे। जण पछे वा चौधरी माथो टेक अन ब्राह्मण रे आगे कूकियो के भाई रे, मैं थारे में धोखो करियो, जण म्हारे में धोखो हो गयो, आई देश कोई आपस में कोई नी में धोखो मती करजो। के धोखो करण आलो है के वो खाडो खोदी के वो ईज मोय पड़ी, अन बाकी दूजो कोई को पड़े। तो सा आ आखा तीज री हुणन वाली बात ही, अन आपने केड़ी लागे आप लाइक सब्सक्राइब जरूर करजो, अन हकरी लागे तो आप कमेंट करन बताईजो। राम राम सा।